राम राम सा। आज मैं थाने बुधवार री गणेश जी री कहानी हुणाऊं, तो आप कहानी जरूर हुणजो। तो एक गांव में एक सेठ रहता, एक गांव में एक सेठ रहता, जको उणे सेठ अन सेठाणी दोई रहता। तो सेठ रे कई एक संतान होती कोनी, ना तो कोई बेटो होतो, ना कोई बेटी होती। तो वे सेठ अन सेठाणी आपरे दुकान रो ही काम करता अन खेती रो ही काम करता, दोई काम वे करता। तो वे आपरे खेती है, खेती रे माय आपरे 10 बीघा खेती है जको आपरे करी, उणमें हीरू री खेती करी, सरसों बोई जना आपरे सरसों पहला तो आपरे पा-पूंद मोटी करी ने पसे उने सरसों ने गोडी ने पसे उने सरसों माथे भाई फूल आया, बीज आवण ढूका, बीज आवण ढूका जन वे आप सेठ सेठाणी कह्यो के भाई हमें आपर के खेती पकण ढूकी अने हमें आपर भाई कोई दोंडो दाव खावे कोनी, हमें आप दुकान काम हंभाळो, खेती ने हमें के पकी जन पसे कटाई करो के। तो बे आपरे सेठ सेठाणी आपरे दुकान रो काम करण ढूका। तो उणी समय कई है बुधवार रो दिन होतो, गणेश जी है जको उण सरसों री खेती रे मांऊं निकलिया, निकलिया जन वा गणेश जी जाणियो के भाई ये तो पीला पीला फूल हसा आयोड़ा के। तो गणेश जी कई करियो के भाई फूल है जको खाता खाता फूल तोड़ दिया मांऊं। फूल तोड़िया न फूल तोड़न पसे बाहर निकलिया न के गणेश जी ने याद आई के अरे, अरे, मैं तो के बड़ो के जुल्म कर दियो के, आ मैं तो के सेठ रे के खेती रे मांऊं चोरी कर दी जको के हाची करी के एड़ी मने तो याद ही कोई नी। तो गणेश जी बाहर ऊबा रे मन विचार करियो के हमें ने भाई चोरी तो कर दी, पण हमें कई न कई उनो उपाय करनो पड़ी के। तो आ गणेश जी कई करियो के छोटे बालक रो रूप करियो, छोटे बालक रो रूप कर सेठ रे घर जावे। सेठ रे घर जान उन सेठ ने कह्यो के भाई सेठो बारे आवो के मारे के नौकरी माथे मने लगावणो है, मारे नौकरी माथे रहणो है, अन मारे के कोई माँ बाप है कोनी, जको मने के नौकरी में लगावो के थारे के दुकान माथे, जको मैं ते बड़ा हो जाई, मैं थारो घर काम करूँ, घर में ही काम करूँ, सेठाणी एकला है। तो के भाई कई कोनी, मारी के भाई आदमी री जरूरत है, जको राख देवो के। तो आपरे गणेश जी है जको गणेश नाम हूँ ओळखीजे, भाई आ सेठो काम बढ़ावे के भाई गणेश यूं कर, यूं कर, वो ज्यों काम बढ़ावे ज्यों करे। एक दिन कई करियो, सेठ जी कह्यो के भाई गणेश के तू यूं कर के मैं जाऊं यात्रा माथे जक तू घर री निगे राखे के, यात्रा माथे जाऊं जक तू के घर री निगे राखी के। नहीं सेठो के मैं एकलो घर में कई करूं के हूँ थोरो खुद ही हाथ हालूं के। के नहीं के आपां दुकान री निगे कुण राखे के, मैं एकलो तो घर रहूं कोनी, मैं हाथ हालूं के। हट करन वा हाथ हाल गयो गणेश जी। हाथ हालियो न के वा मोटे इतो भीड़ो, गंगा जी गया यात्रा माथे तो उठे गंगा जी में इतो भीड़ो जको ठा ई को लागे नी। तो भाई सेठ जी कहे भाई हूँ बूढ़ो आरो के मारू तमे के भाई थक गो जक भाई जको नी, थू गणेश जा जको के सेठाणी ने के हिनोन करान लिया के हाथ पकड़न लेन जा, भीड़ो घणो है। तो वा गणेश जी कह्यो के भाई सेठाणी जी, अठे एन किनारी माथे के हिनोन करने में कई वे, ठेठ धके बो के, जको हला, जठे हलो ऊंडो होतो गंगा जी घाट हलो ऊंडो होतो जठे लेन गया गणेश जी। ले जान उठे हिनोन करान लेन आया। बाहर निकलिया न के वा सेठाणी कह्यो के भाई हेठ जी, केड़ो थे नौकर राख्यो के, मैं तो कह्यो अठे बेन हिनोन कर लेऊं। जब ओ तो मने के ठेठ ऊंडी लेन गयो के जब तो डूब जावती आज के, मैं तो मरती मरती बस गई के। तो हेठ जी कह्यो के भाई हे गणेश, या थे ओ कई करियो के, सेठाणी ने के उरिया ले जान हिनोन करान लिया आवतो, ठेठ ऊंडी क्यों लेन गयो के? तो के सेठो के किनारी माथे के डबो हूँ हिनोन करन कई करो के, आप ऊंडा जाओ तो होरो हिनोन हुए। हाँ, कई ठा ही पड़े इतनी भों आयोड़ा ही के पर भों भाड़ो ही गिरे के, हाँ भाई सा गंगा जी जा हिनोन करियो के। हाँ, आ तो बात सही है भाई गणेश थारी के। तो वा एक दिन कई करियो, सेठाणी आपरे बा खाना पीना बनाया न खा पीन बर्तन साफ करन ढूका, बर्तन साफ करन आपरे हाथ धोण ढूका जन के भाई गणेश मारा हाथ धोड़ा के। तो वा सेठाणी आप कहूँ बोले सूले मूं बा राख काढ़न राख मूं हाथ धोण ढूकी। जिते गणेश जी हाथ धोड़ाता धोड़ाता वा राख हाथ में खो परी, हाथ में मिट्टी घाल हाथ में के सेठाणी जी के राख हूँ हाथ नी धोणा, मिट्टी हूँ हाथ धोवो के। तो वा सेठाणी जी आपरे हाथ खो परी मिट्टी, गणेश जी गली ना मिट्टी झिलाई जे मिट्टी हूँ हाथ धोया, हाथ धोया न के सेठाणी जी आपरे रियों बळियोड़ा न जावे हेठों खने। के भाई हेठ जी, केड़ो थे नौकर राखियो? के हूँ तो म्हारे हाथ राखूं, हाथ धोऊं। अन ओ गणेशियो है जको मने के मिट्टी झेला दी हाथ में, के मिट्टी हूँ हाथ धोवो के। जको के भाई ओ तो नौकर थारो हाचो। तो के बुला गणेशिया ने, के गणेशिया अठी आ के, तू सेठोणी रे हाथ में के राख क्यों खोई के हाथ धोती? तो के सेठ जी, हाथ है जको के राख हूँ नी धोणा चाहिजे, राख हूँ हाथ धो जणा आपरे घरूँ रिद्धि सिद्धि चली जावे के, बारे निकल जावे रिद्धि सिद्धि। अने मिट्टी हूँ हाथ धोवो तो रिद्धि सिद्धि आपरे घरे आवे के। हाँ, आ ई बात के भाई गणेशिया तू, सेठ जी कह्यो सही केवे। वा भाई यूं कर परान एक दिन कांई करियो, सेठ जी कह्यो के भाई गणेशिया, आपारे के हमारे आंगणे के मांय हवन कराणो है, तीरथ तो आप करे न आ गया, अन हमें के आंगणे में हवन करावो के। जको के भाई तू है जको जा के बुला ले न अन सेठोणी ने, के भाई सेठोणी जी बारे हालो के महाराज आया, हवन करावो के। तो भाई वा गणेश जी ने मेलिया न के गणेश जान सेठोणी ने हेलो करियो के भाई सेठोणी जी आओ के आंगणे रे हवन करावो, जको हेला करे बारे सेठ जी के। तो सेठोणी आपरे काली साड़ी पहरियोड़ी, काली साड़ी पहरियोड़ी न के वा गणेश जी कह्यो के भाई सेठोणी जी के भाई काली साड़ी के असी को लागे नी के, हवन करावो जण के लाल पीली साड़ी वे के, जको हवन में तो के काली साड़ी नी होणी चाहिजे के। तो बा सेठोणी ने गुस्सो आयो जको बारे आई कोनी। हेठों कह्यो के भाई आज तो हेठोणी कांई करे। तो भाई हेठ जी जान मांय जान देखे ने हेठोणी जी आपरे गुस्से हूँ भरियोड़ा न बैठा के हेठोणी जी थे बारे को आया नी के। तो के ओ गणेशियो मने बार बार टूके के एड़ी हाड़ी हकरी को दिए नी, एड़ी हाड़ी हकरी को दिए नी। जको के हूँ तो आई को जण केड़ी पेरूं के। के हे गणेशिया थू के कपड़ों माथे के टोके क्यों हेठोणी जी ने के। तो भाई गणेश जी कह्यो के यो है हेठ जी, हवन करावो न, भाई आंगणे आप कोई घर में कोई शुभ काम करो तो के भाई लाल साड़ी के हकरी दिए, हेठोणी जी काली साड़ी पहरी जण के मैं मना करी। के हाँ सही बात है के। तो वा आपरे लाल साड़ी पहर न आपरे आंगणे हवन करायो। हमें हेठ जी कह्यो के भाई हवन तो करा दियो, हमें पहला के पूजा गणेश जी री करूं, जको मैं गणेश जी के बाजोट मेल दियो न माथे के लाल कपड़ो बिछा दियो, कलश स्थापना कर दी। अन हमें गणेश जी री मूर्ति लावणो मैं तो भूल गो। जको तू जा गणेशिया के गणेश जी री मूर्ति लिया के। जको म्हारे के पूजा करूं मूर्ति, भाई गणेश जी री पूजा करूं मूर्ति बेवाण। तो वा भाई गणेश कह्यो के भाई सेठ जी मूर्ति लावण री कांई जरूरत कोनी के, मूर्ति जगह मैं भली बेहूं के। के अरे के थू के मूर्ख बालक, थने कीकर बेवाणूं के, नहीं के थे मने बेवाण दो जके पूजा के हो जी के, गणेश जी रे बदले मैं बह जाऊं के। तो वो सेठ मोने ही नी, तो गणेश जी आपरो रूप करियो, आपरो रूप करन कह्यो के मैं इज गणेश जी हूँ के। जण पर सेठ जी ने सेठाणी जी दोई पगे पड़िया के भाई म्हारी भूल होगी के, आज के 12 साल होया के, जको थने के नौकर ज्यों राखियो के, मने को ठा होतो न के भाई थे गणेश जी हो के, बाप जी म्हारी भूल होगी। जणी वा यो करन वा मूर्ति ने उठो आपरे गणेश जी ने उठो आपरे बाजोट माथे बेवाणिया, बढ़िया पूजा करी, पूजा करन रिया अन गणेश जी अलोप हो गया, अलोप हो गया। न हमें वे सेठ अन सेठाणी आपरे वे मन में टेंशन करे, मन में टेंशन करे के हाची करी 12 वर्ष होया के आपे के गणेश जी ओळख्या कोनी। बालक रे रूप में होता जका आपे के ज्यों चाहे ज्यों ही नौकर के ज्यों राखियो के भलो बुरो कह्यो तो ही कह्यो के, अन आपो के बड़ो पाप करियो के, वे मन में हुता हुता वो नींद नी आवे, वे होच करे हुता हुता। तो वा थोड़ी चीज हुई न रात रो नींद में गणेश जी सपने में प्रगट होया के भाई सेठों, होच करने री कोई बात कोनी। मैं जको के थारे के चोरी करी उण वास्ते के मैं 12 वर्ष ताई थारे घरे हळी रियो के, जको थे भळायो तो कांई कोन के, थाने माफ करूं, थाने कोई दोष कोन के, दोष है मने के। मैं बेतो के थारे के सरसों री खेती करोड़ी जे उण मूं के मैं चोरी कर दी के थारे फूल तोड़न ले आयो के, जको के मैं 12 फूल तोड़न ले जण 12 वर्ष ताई म्हारे हळी रियोड़ो रहणो पड़ियो थारे आगे के, जको इण बात रो थाने कोई दोष कोनी के। अन आपरे के सरसों री खेती है जको आप करो जण आपरे खूब पाकी, अन खूब धनवान हो आपके, अन कदी निटे कोनी। आज बुधवार रो दिन है, अन आपके सरसों के बुधवार रो दिन हुवे जण आप एकावणो जरूर करजो, अन म्हारी पूजा आप जरूर करजो के जको आपरे खेती में कांई फर्क को आवे नी, घणी होई के अनाज, अन आप दुकान रो काम करे, दुकान में बरकत घणी होई। अन म्हारी थे बात जरूर हुणजो, बुधवार रो एकावणो करजो। तो वा सेठ जी सेठाणी जी आपरे गणेश जी रे पगे पड़िया, माफ करिया गणेश जी। आ म्हारे बुधवार री कहानी होती। आप जरूर हुणजो, लाइक और शेयर जरूर करजो, सब्सक्राइब करजो, घंटी वालो बटन दबाईजो। धन्यवाद सा।